ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। आज लोकसभा म प्रधानमंत्री ह किहीन कि पश्चिम एशिया म संघर्ष के बाद घलो भारत म ऊर्जा सुरक्षा के संगे संग पूरा देश म पेट्रोल अउ डीजल के आपूर्ति बने ढंग ले चलत हे। बालोद जिला के भंवरमरा गांव के तीर पाछू रतिहा एक ठिन गाड़ी के पलटे ले एमा बइठे दू झिन माईलोगिन के मउत, 12 झिन मनखे मन के हालत गंभीर। अउ आज चैत नवरात्रि के पंचमी के मउका म जम्मो देवी माता के मंदिर मन म विशेष पूजा पाठ करे जात हे। जेल मन म करीबन 2400 कैदी मन ह घलो नवरात्रि परब के राखे हवय उपास। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि पश्चिम एशिया म ए बेरा लड़ई के बाद घलो भारत म ऊर्जा सुरक्षा के कोनो संकट नइ हे। आज लोकसभा म पश्चिम एशिया संघर्ष ऊपर भारत के विचार ल स्पष्ट करत किहीन कि पूरा देश म पेट्रोल अउ डीजल के आपूर्ति बने ढंग ले चलत हे। प्रधानमंत्री ह किहीन कि भारत के तीर 53 लाख मीट्रिक टन ले जादा जरूरी पेट्रोलियम भंडार हवय। श्री मोदी ह सदन ल सूचित करिन कि 65 लाख मीट्रिक टन ले जादा उपराहा भंडारण के व्यवस्था ऊपर घलो काम करे जात हे। प्रधानमंत्री ह किहीन कि ये संघर्ष 3 हफ्ता ले जादा बेरा ले चलत हे अउ एखर प्रभाव पूरा दुनिया म पड़त हे। ओमन किहीन कि अभी के स्थिति ल देखत पूरा दुनिया ह ए लड़ई ल रोके बर विनती करत हे। प्रधानमंत्री ह किहीन कि ए गंभीर स्थिति म देश अउ विदेश म रहइया भारतीय मन के सुरक्षा सरकार के पहिली प्राथमिकता हरय। श्री मोदी ह किहीन कि लड़ई के शुरुआत ले अब तक 3,75,000 ले जादा भारतीय मन ह देश लहुट चुके हे। विश्व टीबी दिवस के मउका म काली उत्तर प्रदेश के ग्रेटर नोएडा म राखे गे राष्ट्रीय कार्यक्रम ले केंद्रीय स्वास्थ्य मंत्री जगत प्रकाश नड्डा ह 100 दिन के टीबी मुक्त भारत अभियान के शुरुआत करिन। श्री नड्डा ह टीबी मुक्त भारत ऐप अउ टीबी मुक्त शहरी वार्ड पहल के घलो शुभारंभ करिन। ए कार्यक्रम के उद्देश्य टीबी के मामला के तेजी ले पता लगाना, इलाज अउ सेवा मन म सुधार करना हे। स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्रालय ह किहीन हे कि ये प्रयास विश्व टीबी दिवस 2026 के विषय "हाँ, हम टीबी को खत्म कर सकते हैं" के मुताबिक हवय। आज राष्ट्र ह महान स्वतंत्रता सेनानी भगत सिंह, राजगुरु अउ सुखदेव ल उंखर शहीदी दिवस ऊपर श्रद्धांजलि देवत हें। एमन ल बछर 1931 म आजे के दिन लाहौर के केंद्रीय जेल म फांसी दे दे गे रिहिस। ए मौका म माय भारत कोति ले "भारत मेरी जिम्मेदारी" थीम ऊपर राजधानी रायपुर के संगे संग प्रदेश के कतकोन जगह म पदयात्रा निकाले गिस। माय भारत के राज्य निदेशक अर्पित तिवारी ह आकाशवाणी समाचार ल बतइन कि राजधानी म ए पदयात्रा तेलीबांधा स्थित मरीन ड्राइव ले शहीद भगत सिंह चौक पहुंचिस, जिहां शहीद मन ल श्रद्धांजलि दे गिस। विश्व वानिकी दिवस के मौका म राजधानी रायपुर म राखे गे कार्यशाला म वन अउ जलवायु परिवर्तन मंत्री केदार कश्यप ह किहीन हे कि प्रदेश के लोगन मन के जिनगी प्रकृति ऊपर आधारित हे अउ वन ल संजो के राखे के सरलग प्रयास करे जात हे। ओमन वन क्षेत्र म बढ़ोतरी, वन्य जीव के संख्या मन म बढ़ोतरी के संगे संग राज्य के पहली रामसर साइट के उपलब्धि के प्रशंसा करिन। संगे संग विभागीय योजना मन ल चरणबद्ध तरीका ले लागू करे ऊपर जोर दिन। कार्यक्रम म टीईआरआई नई दिल्ली डहार ले वन पारिस्थितिकी तंत्र सेवा के मूल्यांकन, जलवायु परिवर्तन अउ पारंपरिक ज्ञान ले जुड़े पुस्तक मन के विमोचन घलो करे गिस। दीनदयाल उपाध्याय भूमिहीन कृषि मजदूर कल्याण योजना के तहत एसो प्रदेश के करीबन 5 लाख भूमिहीन हितग्राही मन के खाता म सोझे 10,000 रुपया के हरेक हितग्राही मन ल दे जाही। 25 मार्च के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह बलौदाबाजार म राखे गे एक ठिन कार्यक्रम के दौरान ए पइसा ऑनलाइन खाता म डालही। एखर बर राज्य सरकार कोति ले करीबन 496 करोड़ रुपया के प्रावधान राखे गे हे। ए सूची म 22,000 ले जादा बैगा अउ गुनिया परिवार घलो शामिल हे। ए योजना म अइसन गांव के परिवार मन ल शामिल करे गे हे, जिखर मन के आय मजूरी ले होथे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। बालोद जिला के मंगचुआ थाना क्षेत्र के भंवरमरा गांव तीर पाछू रतिहा एक ठिन गाड़ी के अंते-तंते होके पलटे ले एमा बइठे दू झिन माईलोगिन के मउत होगे। उहें, 18 झिन मनखे घायल होगे हे, जेमा ले 12 झिन के हालत गंभीर बने हे। घायल मन म दू झिन लइका घलो शामिल हे। मिले जानबा के मुताबिक, एक ठिन कार्यक्रम म शामिल होए के बाद पद्देटोला गांव के 20 झिन लोगन मन ह लहुटत रिहिन। इही बीच ए गाड़ी ह टोला मोड़ के तीर पलट गे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दुर्घटना ऊपर दुख जतावत मृतक के परिजन मन ऊपर संवेदना जताए हे। घायल मनखे मन के इलाज बर पूरा सहायता करे के निर्देश दे गे हे। बिलासपुर म राखे गे श्रमिक सम्मेलन म हितग्राही मन के खाता म सरकार के आने-आने योजना के तहत 1 करोड़ 36 लाख रुपया ले जादा के पइसा डीबीटी के माध्यम ले दे गे हे। कार्यक्रम म मुख्य अतिथि विधायक अमर अग्रवाल ह हितग्राही मन ल आने-आने योजना के तहत प्रतीकात्मक चेक अउ ई-रिक्शा के चाबी दिन। ओमन शासन के कल्याणकारी योजना मन के फायदा लेबर मजूर मन के पंजीयन करे ऊपर जोर दिन। नारायणपुर जिला के कुमनार थाना क्षेत्र म भारत तिब्बत सीमा पुलिस बल, आईटीबीपी के 29वां बटालियन अउ जिला पुलिस नारायणपुर कोति ले पुलिस जनसंवाद अउ जन कल्याणकारी कार्यक्रम राखे गिस। ए कार्यक्रम के उद्देश्य इहां के लोगन अउ आदिवासी समुदाय के संग विश्वास अउ सहयोग ल बढ़िया बनाना अउ सुरक्षा के प्रति लोगन मन ल जागरूक करना हे। कार्यक्रम के दौरान इहां के लोगन मन बर मुफत म स्वास्थ्य जांच अउ इलाज बर शिविर लगाए गिस। संगे संग पुलिस अउ आईटीबीपी के अधिकारी मन ह गांव के लोगन मन ले गोठबात करके ओखर मन के समस्या ला जानिन। संगे संग गांव के स्कूली लइका मन ला बैग, कापी अउ स्टेशनरी के संगे संग आने जिनिस बांटे गिस। धमतरी जिला के गंगरेल बांध म पहिली घांव नौकायन उत्सव के तहत महानदी रिवर बोट चैंपियनशिप के आयोजन करे गिस। मचान हाट पॉइंट ले गंगरेल ब्लू एडवेंचर स्पोर्ट्स पॉइंट तक 1000 मीटर के दूरी म राखे गे ए प्रतियोगिता म सुग्घर ढंग ले टीम वर्क के प्रदर्शन करे गिस। ए प्रतियोगिता म धमतरी, कांकेर अउ बालोद जिला के कुल 52 टीम भाग लिन। आयोजन के खास बात गांव गंवई के महिला प्रतिभागी मन के भागीदारी रिहिस। तिर्रा गांव के चैनबाई, सुमन अउ दिनेश्वरी निधार ह पारंपरिक लकड़ी के नाव के संग प्रतियोगिता म शामिल होइन। प्रतियोगिता म पहिली स्थान म रोमार निषाद तिरी अउ जीतू निषाद दूसर स्थान म अपन जगह बनाइन। विजेता टीम ल समापन के मौका म पुरस्कार दे गिस। कार्यक्रम के शुभारंभ विधायक ओमकार साहू अउ महापौर रामू रोहरा ह करिन। प्रदेश म अफीम के अवैध रूप ले खेती करे के मामला सरलग आगू आवत हे। रायगढ़ जिला के लैलूंगा क्षेत्र के घटगांव म अफीम के खेती करत मनखे ल पकड़े गे हे। सूचना मिले के बाद पुलिस के टीम ह मौका म पहुंच के जांच करिन अउ दू झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। अफीम ल घटगांव म सब्जी के बाड़ी के बीच उगाए गे रिहिस। 17 दिन के भीतर प्रदेश म अफीम के अवैध रूप ले खेती करे के एहा पांचवां मामला हरय। आज चैत नवरात्रि के पंचमी के मौका म जम्मो देवी माता के मंदिर मन म विशेष पूजा पाठ करे जात हे। माता सेवा के संगे संग चढ़ावा के रसम करे जात हे। उहें, प्रदेश के जम्मो जेल मन म घलो नवरात्रि के परब श्रद्धा अउ भक्ति भाव के संग मनाए जात हे। ए मौका म कैदी मन बर विशेष व्यवस्था करे गे हे। जेल मन म करीबन 2400 कैदी मन ह नवरात्रि परब के उपास राखे हवय, जेमा ले 2125 पुरुष अउ 272 माईलोगिन कैदी मन शामिल हे। इखर मन बर जेल प्रशासन कोति ले पूजा पाठ के संगे संग फलाहार के व्यवस्था घलो करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। आज लोकसभा म प्रधानमंत्री ह किहीन कि पश्चिम एशिया म संघर्ष के बाद घलो भारत म ऊर्जा सुरक्षा के संगे संग पूरा देश म पेट्रोल अउ डीजल के आपूर्ति बने ढंग ले चलत हे। बालोद जिला के भंवरमरा गांव के तीर पाछू रतिहा एक ठिन गाड़ी के पलटे ले एमा बइठे दू झिन माईलोगिन के मउत, 12 झिन मनखे मन के हालत गंभीर। अउ आज चैत नवरात्रि के पंचमी के मौका म जम्मो देवी माता के मंदिर मन म विशेष पूजा पाठ करे जात हे। जेल मन म करीबन 2400 कैदी मन ह घलो नवरात्रि परब के राखे हवय उपास। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।